तो नमस्कार सांग मैंने आज 21 अक्टोबर 2025 मंगलवार चलतु पाणीपाग खबर आरंभ करवा। राज्य में प्रबल वर्षा अलर्ट आसंता 24 रु 26 तारिख पर्यंत प्रबल वर्षा आशंका। भुवनेश्वर आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षर सूचना आसंता 12 घंटार लघुचाप सृष्टि 24 घंटार अवपात काली आरंभ हो पारे हालुकार मध्यम धरण वर्षा। दक्षिण ओडिशा समेत उपकूल ओडिशा वर्षार संभावना 30 रु 40 किलोमीटर बेगर पवन बहवा आशंका। एबेठारु भयभीत हेबार कौनसी कारण नाही। सेपटे उत्तर अंडमान सागर संलग्न दक्षिण पूर्व बंगोपसागर रविवार घूर्णिवाळ सृष्टि होईछि। यह अधिक घनीभूत होई मंगलवार सुधा लघुचाप रूप नेब बोली पाणीपाग विभाग केन्द्र सूचना देइछि। लघुचाप सृष्टि पर यह पश्चिम उत्तर पश्चिम दिगरे गति करिबो। यह अधिक बड़ गोटाई पुणी घनीभूत हेबो। 23 तारिख बेलकु यह दक्षिण बंगोपसागर केन्द्र भागरे अवपात रूप नेब बोली पाणीपाग विभाग आकलन करिछि। वरिष्ठ पाणीपाग विशेषज्ञ प्रोफेसर सुरेंद्रनाथ पशुपाल कहते 23 तारिख अवपात सृष्टि हो पारे किंतु बात्या सृष्टि नहीं कौन आशंका नहीं। अवपात सृष्टि पर यह दुईटी संभाव्य दिग रही। यह दक्षिण आंध्र प्रदेश नेलारो विशाखापट्टनम तलक उपकूल छुई पारे। आउ गोटे दृश्यपट होगा पाखापाखि हेबा उपकूल और न छुई आंध्र ओडिशा उपकूल दे पश्चिम बंग आड़ जापे। अवपात अधिक घनीभूत हो बात्यार परिणत होबार आशंका नहीं। यह केवल अवपात ही सीमित रही पारे। राज्य में पवन भी हो न पारे। 24, 25, 26 तारिख 3 दिन मध्य भारी वर्षा हो पारे। 24 तारिख उपकूल संलग्न दक्षिण ओडिशा वर्षा हेबो। 25 और 26 तारिख में पूरा राज्य में संभाव्य वर्षा संभावना रही। 27 उत्तर ओडिशा अधिक वर्षा हो पारे। माओ आतंकी भारत मुक्त कही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आईएनएस विक्रांत रे नौसेना कर्मचारी सहित दीपावली पालन करिसंती। तांको अभिभाषण रे से यहाकु तांकर सौभाग्य बोली वर्णना करथिले। एहा सह से कहिसेन जे आज माओवादी आतंकी मुक्ति पाइछि भारत। देश में 100 रु अधिक जिला माओवादी कबल रही। एवं 125 रु मात्र 3टी जिला माओ प्रवण जिला हो रही। अस्त्र छाड़ी सामाजिक शस्त्र सामिल होती माओवादी। सुरक्षा बाहिनी वीरत्व जो माओ हिंसा विरुद्ध सफलता मिली। राइफल छाड़ी संविधान आगे मुंड नुआई माओवादी। चलित वर्ष आतंक मुक्त दीपावली पालन कर माओवादी प्रवण जिला। माटीर महाकाश पर्यंत विकास में सेना बड़ भागीदारी अच्छी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देशर सेना सह दीपावली पालन करने सहित से मनोबल को दृढ़ करिसेंती। फिलिपाइन्स रे पेंसिंग झड़ जो गला 7 जीवन। उत्तर एवं केंद्रीय फिलिपाइन्स रे आसीथिबा उष्णकटिबंधीय झड़ पेंसिंग जोगु अतिक्रम रे 7 जनकर मृत्यु घटी। झड़ जो 22,000 रु अधिक लोक बन्या एवं भूस्खलन प्रवण अंचल छाड़ी सुरक्षित स्थान को स्थानांतरित करने को बाध्य करा। पाणीपाग पूर्वानुमान संस्था कही पेंसिन रविवार विलंबित राति उत्तर फिलिपाइन्स रे लुजन दक्षिण चीन सागर आड़ को गति करथिला एवं एही समय मध्य अंचल घंटा प्रति 65 रु 80 किलोमीटर बेगर पवन बहिथिला। सरकार विपर्यय परिचालना संस्था झड़ जो 7 जनक मृत्यु घोषित करिछि। यह कही केंद्रीय कापी प्रदेश रे रोक्सर सहर रे उच्च जुआर आसिया परे परिस्थिति आहरी खराब होईछि एवं अनेक गाँ बन्या परिस्थिति सृष्टि होईछि। उद्धारकारी दल लोक मानकु सुरक्षित स्थान को स्थानांतरित करिसेंती। मृतक संख्या वृद्धि पाइबार आशंका करा जाउछि। सरकारी विपर्यय परिचालना एजेंसी अनुसार रोक्सर रे बन्या पानी बुड़ी जड़े व्यक्ति मृत्यु घटिया रिपोर्ट होईछि। जेतले पूर्वर क्विजेन प्रदेश पिटोरगा सहर रे एक कुड़िया उपरे गछ पड़िबार 2 जन शिशु समेत 5 जनकर मृत्यु होईछि। एजेंसी अनुसार झड़ वर्षा जो प्राय 14,000 लोक बासहीन होइछन्ति। एथिरे कुहा जायछि जे पेंसिन चीन दक्षिण सागर दे वियतनाम आड़ गति करिवो। रूसिया यूक्रेन युद्ध ट्रम्प का आगे शर्त रखिले पुतिन। रूसिया एवं यूक्रेन मध्य युद्ध जारी रही। अमेरिका राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प उभय देशर नेता सहित कथा युद्ध बंद करने निरंतर चेष्टा करछन्ति। रूसिया राष्ट्रपति मध्य होइतिबा सांप्रतिक आलोचना संपर्क में एक बड़ खुलासा होईछि। सूचना अनुसार पुतिन युद्ध विरोधी में प्रस्तुत किंतु से एक प्रमुख यूक्रेनीय सहर संपूर्ण नियंत्रण दाबी करिसेंति। वाशिंगटन पोस्ट रे प्रकाशित एक रिपोर्ट अनुसार अमेरिका राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प एवं रूसिया राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन के मध्य सांप्रतिक आलोचना होइतिला। एही आलोचना समय रे पुतिन एक प्रस्ताव देइतिले जहां अंतर्जातीय स्तर रे आलोचना सृष्टि करिछि। पुतिन यूक्रेन पूर्वांचल डोनेटक्स को रूसिया को हस्तांतर करने को दाबी करथिले। से यहाकु युद्ध शेष करने एक प्रमुख शर्त भाव वर्णना करथिले। डोनेटक्स अंचल को गत 11 वर्ष धरि रूसिया कब्जा करने चेष्टा करि आसुछि। एही अंचल रणनीतिक भाव में गुरुत्वपूर्ण
ୟୁକ୍ରେନୀୟ ସେନା ଏହାକୁ ନିଜର ପ୍ରତିରକ୍ଷା ପ୍ରଥମ ଦୃଢ଼ କବଚ ବୋଲି ବିବେଚନା କରେ, କାରଣ ଏହି ସହର ରୁଷିଆ ସେନାକୁ ରାଜଧାନୀ କିଭ୍ରେ ପହଞ୍ଚିବାରେ ବାଧା ହେଉଛି। ରିପୋର୍ଟ ଅନୁଯାୟୀ ପୁଟିନ ଏହା ମଧ୍ୟ ସୂଚାଇ ଦେଇଛନ୍ତି ଯେ ଯଦି ରୁଷିଆ ଡୋନେଟସ୍କ ପୂର୍ଣ୍ଣ ନିୟନ୍ତ୍ରଣ ହାସଲ କରେ ତେବେ ଏହା ଜାପୋରିଜିଆ ଏବଂ ଖେରସନର କିଛି ଅଂଶ ପ୍ରତ୍ୟାହାର କରିପାରିବ, ଯାହା ବର୍ତ୍ତମାନ ଆଂଶିକ ଭାବରେ ରୁଷିଆ ଦ୍ୱାରା ଅଧିକୃତ ହୋଇଛି। ଭୋଜପୁରୀ ଷ୍ଟାର ପବନ ସିଂଙ୍କ ପତ୍ନୀ ଜ୍ୟୋତି ସିଂହ ସ୍ୱାଧୀନ ପ୍ରାର୍ଥୀ ଭାବରେ ଦାଖଲ କଲେ ନାମାଙ୍କନ। ବିବାଦୀୟ ଭୋଜପୁରୀ ଷ୍ଟାର ପବନ ସିଂଙ୍କ ପତ୍ନୀ ଜ୍ୟୋତି ସିଂହ ଆଜି ରୋହିତ ସାର କାରକାଡ଼ରୁ ତାଙ୍କର ନାମାଙ୍କନ ଦାଖଲ କରିଛନ୍ତି। ସେ ସ୍ୱାଧୀନ ପ୍ରାର୍ଥୀ ଭାବରେ ନାମାଙ୍କନ ଦାଖଲ କରିଛନ୍ତି। ପୂର୍ବରୁ ସେ ଜନସୁରଜ ପାର୍ଟିର ନିର୍ବାଚନ ଲଢ଼ିବେ ବୋଲି ଚର୍ଚ୍ଚା ହେଉଥିଲା। କାରାକାଟର ଲୋକମାନେ ସେବା ଏବଂ ବିକାଶ ପାଇଁ ସେ ନିର୍ବାଚନ ଲଢ଼ୁଛନ୍ତି ବୋଲି କହିଛନ୍ତି ଜ୍ୟୋତି ସିଂହ। ସେ ବିଧାନସଭାରୁ କାରକାଟରୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଘର ଏବଂ ଗାଁର ସ୍ୱର ଉଠାଇବେ ବୋଲି ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇଛନ୍ତି। ପବନ ସିଂହ 2024 ଲୋକସଭା ନିର୍ବାଚନରେ ଏହି ଆସନର ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦ୍ୱିତା କରିଥିଲେ ଏବଂ ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ଥାନରେ ରହିଥିଲେ। ରିପୋର୍ଟ ଅନୁଯାୟୀ ପବନ ସିଂହଙ୍କ ପରାଜୟ ପରେ ତାଙ୍କ ପତ୍ନୀ ଜ୍ୟୋତି ସିଂହ ଏହି ଅଞ୍ଚଳରେ ଲୋକମାନଙ୍କ ସମ୍ପର୍କରେ ରହିଥିଲେ। ସେମାନଙ୍କ ସୁଖ ଏବଂ ଦୁଃଖ ଛିଡ଼ା ହୋଇଥିଲେ, ସେଥିପାଇଁ ତାଙ୍କର ବିଶ୍ୱାସ ଯେ ବିଜୟୀ ହେବେ। ସେପଟେ ଜ୍ୟୋତି ସିଂହ ନିର୍ବାଚନ ପାଇଁ ଯେତିକି ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ କରିଛନ୍ତି ତାଠାରୁ ଅଧିକ ନିଜ ବ୍ୟକ୍ତିଗତ ଜୀବନକୁ ନେଇ ଖବରରେ ରହିଛନ୍ତି। ପବନ ସିଂହ ଏବଂ ଜ୍ୟୋତି ସିଂହ ବିବାହ ବିଚ୍ଛେଦ ହେବାକୁ ଯାଉଛି। ଏପରି ଜ୍ୟୋତି ସିଂହ ଅଭିନେତାଙ୍କ ଠାରୁ ଭରଣ ପୋଷଣ ବାବଦକୁ 30 କୋଟି ଟଙ୍କା ଦାବି କରିଥିବା ଚର୍ଚ୍ଚା ହେଉଛି। ପବନ ସିଂହ ଏକ ସାକ୍ଷାତକାରରେ କହିଥିଲେ ଯେ ଜ୍ୟୋତି ସିଂହ ତାଙ୍କଠାରୁ ଟିକେଟ୍ ପାଇଁ ଲଗାତାର ଦାବି କରୁଥିଲେ। ଦୀପାବଳିରେ ଡେରାଡୁନ ବାୟୁ ପ୍ରଦୂଷଣକୁ ଡ୍ରୋନ୍ ଦ୍ୱାରା କରାଯିବ ନିୟନ୍ତ୍ରଣ। ଉତ୍ତରାଖଣ୍ଡରେ ବାୟୁ ଗୁଣବତ୍ତା କ୍ରମାଗତ ଭାବରେ ଖରାପ ହେଉଛି। ରାଜ୍ୟର ଅନେକ ସହରରେ ବାୟୁ ଗୁଣବତ୍ତା ସରକାରଙ୍କ AQI ମଧ୍ୟମ ବର୍ଗରେ ପହଞ୍ଚିଛି। ବର୍ଦ୍ଧିତ ପ୍ରଦୂଷଣକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିବା ପାଇଁ ପ୍ରଦୂଷଣ ନିୟନ୍ତ୍ରଣ ବୋର୍ଡ PCB ଏକ ନୂତନ ପଦକ୍ଷେପ ନେଇ ଡ୍ରୋନ୍ ବ୍ୟବହାର ପାଇଁ ଅନୁମତି ଦେଇଛି। ଏହା ସାହାଯ୍ୟରେ ପାଣି ସିଞ୍ଚନ ଅଭିଯାନ ଆରମ୍ଭ କରାଯାଇଛି। ଏହି ଅଭିଯାନ ରବିବାର ଡେରାଡୁନ, ଋଷିକେଶ ଏବଂ କାଶ୍ମୀରପୁରରେ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା। 3ଟି ଡ୍ରୋନ୍ ଘଣ୍ଟା ଟାୱାର ଏବଂ ଡେରାଡୁନ ଅନ୍ୟାନ୍ୟ ପ୍ରମୁଖ ସ୍ଥାନରେ ପାଣି ସିଞ୍ଚନ କରିଥିଲା। ଋଷିକେଶ ଏବଂ କାଶୀପୁର ଗୋଟିଏ ଡ୍ରୋନ୍ ବ୍ୟବହାର କରି 17ଟି ସ୍ଥାନରେ ପାଣି ସିଞ୍ଚନ କରାଯାଇଥିଲା। ବିଶେଷଜ୍ଞମାନେ କହିଛନ୍ତି ଯେ ଜଳବାୟୁର ପରିବର୍ତ୍ତନ, ବର୍ଦ୍ଧିତ ଧୂଳି ଏବଂ ନିର୍ମାଣ କାର୍ଯ୍ୟକଳାପ ପ୍ରଦୂଷଣ ବୃଦ୍ଧି ସହାୟକ ହେଉଛି। ପ୍ରଦୂଷଣ ନିୟନ୍ତ୍ରଣ ବୋର୍ଡ ଅଧିକାରୀମାନେ ବିଶ୍ୱାସ କରିଛନ୍ତି ଯେ ଡ୍ରୋନ୍ ପାଣି ସିଞ୍ଚନ କରିବା ଦ୍ୱାରା ବାୟୁମଣ୍ଡଳ ଧୂଳି ନିୟନ୍ତ୍ରଣ ହୋଇପାରିବ ଏବଂ ବାସିନ୍ଦାଙ୍କୁ କିଛି ଆଶ୍ୱସ୍ତି ମିଳିପାରିବ। ଏହି ପ୍ରଯୁକ୍ତି ବିଦ୍ୟାକୁ ସହରଗୁଡ଼ିକର ପ୍ରଦୂଷଣ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିବା ଏକ ପ୍ରଭାବଶାଳୀ ପଦକ୍ଷେପ ଭାବରେ ବିବେଚନା କରାଯାଇଥାଏ। ବୋର୍ଡ ଜନସାଧାରଣଙ୍କ ଅଯଥା ଯାନବାହନ ବ୍ୟବହାରକୁ ଦୂରେଇ ରହିବା ପାଇଁ ଏବଂ ପରିବେଶ ସୁରକ୍ଷା ସହଯୋଗ କରିବାକୁ ନିବେଦନ କରିଛନ୍ତି। ବିଶେଷ କରି ଦୀପାବଳି ସମୟରେ ବାଣ ଏବଂ ଯାନବାହନ ନିର୍ଗତ ବାୟୁ ପ୍ରଦୂଷଣ ବୃଦ୍ଧି କରିପାରେ, ତେଣୁ ଲୋକଙ୍କୁ ସତର୍କ ରହିବାକୁ ପରାମର୍ଶ ଦିଆଯାଇଛି। ତ ସାଙ୍ଗମାନେ, ଇଏ ତ ଥିଲା ଆଜିର ଦେଶ ବିଦେଶର କିଛି ନ୍ୟୁଜ୍ ଅପଡେଟ୍। ଏହିଭଳି ନୂଆ ନୂଆ ଅପଡେଟ୍ ବିଷୟରେ ଜାଣିବା ପାଇଁ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ନିହାତି ରଖିଥାନ୍ତୁ। ତ ଇଏ ତ ଥିଲା ଆଜିର ଭିଡ଼ିଓ। ଦେଖା ହେବା ଆଉ ଏକ ନୂଆ ଭିଡ଼ିଓରେ। ରହିଲି, ଧନ୍ୟବାଦ।